जी नाज़रीन, इन वक़्त मां मौजूद आहियां वगण शाख जी मेन ब्रांच ते, जिते मुंद चढ़ी आई आहे पर हिन शाख में पाणी न अची सघियो आहे। हितां जा आबादगार हारी परेशान हाल आहिनि। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं त इन हवाले सां उन्हनि जो छा चवणु आहे। थी त जल्दी जल्दी असां वटि पाणी पहुचाइनि ऐं इहे फ़सुल असांजा 20 तारीख़ शुरू थींदा मई जे पाणी अचणु हो। हाणे के ग़रीब गुरब इहे फ़सुल था थियनि, माण्हू मरनि था ऐं मींहूं मरनि थियूं, को आहे कोन। असां वटि वॾी ॾुखई आहे। अपील कजे त अलाह करे तव्हां जल्द जल्द असांखे पाणी पहुचाइनि। जी बुलबुल जी सदा ते या बंदिश, हरे शाख ते चिबरो वेठो आहे, अंजाम गुलिस्तान छा थींदो। हीउ जेको पाणी जो मसइलो आहे, इहे 15-20 सालनि खां इहो हलंदड़ आहे। वफ़ाक़ ते असां चऊं था त वफ़ाक़ असांजो पाणी खणे थो, पर वफ़ाक़ एतिरो चोर न आहे जेतिरो असांजी सिंध हुकूमत चोर आहे, इन में मुलविस आहे। हाणे मथां खां वठी कट शुरू था कनि। हिते जेको 20 मई ते पाणी ईंदो हुयो, उहो जो 1 जुलाई थी आहे, अञा ताईं पाणी जा आसार कोन्हनि के। गंदा जेके इहे नेकाल जो हलाए करे हिते असांजा जर ज़हरीला करे छॾिया अथनि। ख़ुदा कुझु उन जे लाइ नोटिस वठो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सिंध जे अंदरि जेको आहे सो असांजी हिन तरफ़ जेको आहे सो उतरियाती सिध या जेको आहे जेकी बि पटी आहे बिल्कुलु हिन वक़्त ताईं पाणी न पहुतो आहे। 20 मई ताईं पाणी अची वेंदो आहे, पर अफ़सोस सां चवणो थो थिए त 1 जून थी वई आहे पर पाणी न पहुतो आहे। पाणी इन जे लाइ जेको आहे सो न ॾिनो वियो आहे जीअं त असांजा सिंधी माण्हू, असांजी सिंधी जेको आहे सो सिंध जे अंदरि जेको डेणो ऐं छहों बिज थींदो हो, जेको अबे ॾाॾे जो पंहिंजो बुनियादी बिज हूंदो हो, उनखे कटण जे लाइ, चाइना बिज खे आणण जे लाइ पीपल्स पार्टी जेको आहे सो इहे सॼो जेको आहे सो जेको किरदारु अदा करे रही आहे। इन में सॼो हथु पीपल्स पार्टी जो आहे। पाणी न पहुतो आहे। असां आला अख़्तियारनि खे इहो ॿुधाइण था चाहियूं त असांजा केनाल, शाख, वाऊं ऐं जर सुकी विया आहिनि, जल्द खां जल्द पाणी ॾिनो वञे, न त असां शहर इंडस हाईवे बंदि करे ऐं पंहिंजे एहतिजाज जो दाइरो वसी कंदासीं। हाँ सर, सिंध में तमामु घणी पाणीअ जी शदीद खोट थी वई आहे। मोहतरम जेको आहे सो तमामु सॼो जेको आहे सो जेके बि असांजे इलाइक़े में पाणीअ जा वाह शाखूं आहिनि, ताईं उन्हनि में पाणीअ जो फुड़ो न आहे पतो। इंसान जेको आहे सो जानवर, पखी पखण पाणीअ जे पीअण जे ढुक लाइ बि परेशान थिया आहिनि। तव्हां ॾिसो हिते असां वटि सॼो ॾींहुं कहर जी जेको आहे सो गर्मी आहे ऐं झोलो उस हले थी पई। उन में पखी पखण जेके बिरा जे शाखूं वही ईंदा आहिनि, उतां उहे पाणी पीअंदा आहिनि, पर उहे पखी जानवर मरणु शुरू थी विया आहिनि ऐं हारी नारी पाणीअ जे लाइ सख़्तु परेशान आहिनि। रोज़ु एहतिजाज आहिनि असां वटि। हुकुमराननि जे कन ते जूअं नथी चुरे पई। पाणीअ जे लाइ असां कुझु बि करे सघूं था। पाणी जिया पोइ आहे। ज़ालिमऊं पाणीअ जे लाइ इंसान जेको आहे सो हिते मारियो था, तव्हां तड़पायो था। तव्हां मई महीने में पाणी ईंदो आहे, अॼु हे जून हले थी पई, पूरो महीनो पाणी लेट आहे। इहो एॾो नुक़सानु केरु जेको आहे बर्दाश्त कंदो। हारी जेके वीचारा सख़्तु परेशान आहिनि, अटे लप लाइ, अटे चांवरनि जे जेको आहे सो पोखाईअ लाइ, पंहिंजे ॿिजनि जे पोखाई लाइ उहो परेशान आहिनि। त हुननि खे पाणी वक़्त ते न मिलियो त हुननि जी ज़िंदगी जेको आहे सो सॼे हुननि जे माशते जो मसइलो आहे। हुननि जे ॿारनि बचनि जो गुज़ारो हिन पाणीअ ते आहे पियो। पाणी न ॾींदव ख़ुदा, पाणीअ खां सवाइ हिते कुझु बि न थींदो। पाणी न ॾींदव या सॼी सिंध उथी पवंदी ऐं तव्हांखे लिकण जी बि पोइ जाइ न मिलंदी। जी नाज़रीन, हितां मौजूदु हितां जे हारनि सां असांजी ॻाल्हि ॿोल थी। उन्हनि जो इहो ई चवणु हुयो त 20 तारीख़ ते जेको आहे सो पाणी अचण वारो, हिन वक़्तु 1 महीनो गुज़री चुको आहे पर पाणी न आयो आहे। हिन मुंद में असां जेको आहे सो ॿिज तयारु करे छॾींदा हुआसीं ऐं रोंबे जी तयारी कंदा हुआसीं। हिन वक़्तु पाणी न पहुची सघियो आहे। मेन 4 ब्रांचूं आहिनि, नसीर ब्रांच आहे, चीलो ब्रांच आहे ऐं वगण शाख आहे। उन्हनि चइनी शाखुनि में जेको आहे सो पाणी न अची सघियो आहे। मेन ब्रांच जेको इहे 4 शाखूं निकिरनि थियूं, उहो घाड़ ब्रांच में निकिरनि था पिया। उन घाड़ ब्रांच में बि पाणी न अची सघियो आहे। हितां जा हारी ऐं मज़दूरनि इहा ई अपील कई आहे गवर्नमेंट खे ऐं आपाशी वज़ीर खे त जल्द खां जल्द असांखे पाणी फराहम कयो वञे त जीअं असां 12 महीननि जो पंहिंजो गुज़र सफ़र जेको आहे सो करे सघूं। कैमरा टीम सां गॾु एहसान अली टोटाणी, जेकब न्यूज़, वगण।